जय श्री कृष्णा, राधे राधे। या रक्षा माता री कहानी है। जदी एक नगर में है, एक सेठ हियो, सेठ हियो तो जदी उणने दो कन्या परणी री है और एक डोकरी है। आज रोज है जो दन दशा माता रा बात के, दन दशा रा आरोद में जाए, चौंतरा पे जाए, अन चौंतरा पे जाइन के दन दशा माता री बात के, धूप ध्यान के, कहानी किस्सा के, रोज दन उगेन, ओ दशा माता, एक पुत्र दीजो मने, कोई अवेरवा वारो है कोई नी, मारे काम करवा वारो, मैं नेपुत्री हूँ। अबे दशा माता देखीन बोले, ओ भला भगवान, विधवा तो डोकरी है ने रोज पुत्र कन्या मांगे, मूं अने कठूं देऊं। जद एक दन रो समयो वियो, झट लेन क्यो है के जदी दशा माता रा रूप करीन आया बाई, के बाई तू रोज पुत्र मांगे है, दन दशो रा आरोद में बैठी रे, सेवा पूजा धूप ध्यान रा करे, कहानी किस्सा के, यो कुलको पड़ियो, अणी कुलका ने तू ले जा, अणी कुलका ने तू बेटा रा रूप में मानी लीजे, अणी कुलका ने तू जो बोलेगा जो थारो काम करी लेगा। झट वणी तो केणो मानी काढ़ियो है, केणो मानी कुलका ने घरे ले गई है, ले गई तो ओ आ बेटा रूप में मानी लूं, मने क्यो है कणी रूप में आइन मातेश्री, तो लेन आई गयो हूँ। झट वणे लच्छो बांधी दीदो, के अबे बात तो करीन देखूं कुलका हूँ। ए बेटा, कुलका बेटा, पाणी भर ला। झट वो तो गुड़ियो, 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 गुड़ियो पाणी भर लायो। कुलका बेटा, यो काम कर, कुलका बेटा, यो काम कर। सब काम जो के, जो वो कुलको करी काढ़े, माँ, माँ करे, कुलको काम कर ले, झट लेन यूं क्यो है। और अबे कई करे, नरे दन वे गया है, रेता रेता, डोकरी तो सेवा पूजा, दन दशा रा आरोद में बैठी रे, कहानी किस्सा के, धूप ध्यान के करे। अठी राजा री कन्या भी परणी री दोई। तो फेरा फरवा री टेम वी है, अन बरात ऊभी लखी है, रुकी लखी है, अन बाईसा ने क्यो के बरात आखी रात फेरा फरेगा, मोड़ो वेगा, जो पेशाब आयो है, पेशाब करवाने मंदिर पाछे गया है, के अबे जदी कई करा, हाथ पाणी लेवा ने कुलको नजर आई रो, वो ज कुलको बैठो लको मंदिर पाछे। अन कुलका में पाणी भरी, अन बाईसा तो हाथ पाणी लेवा लागा है, और कुलको तो छेंटी गयो है। ओ हो, अबे वा करने बोले कोई नी, हंसता ही पसता ही छोरियां सहेलियां के ले, चाल, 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 वा कई बोले कोई नी। चाल, चाल के भाई, मूं कठे चालूं, मारे हाथ पाणी रो कुलको लेना है, कुलको छेंटी गयो। के अबे मां कई करा, बरात तो खोटी वेई री, पंडित जी हेला पाड़िया, वर वधु ने लावो, वर वधु ने कठूं लावे। झट वणा माँ बाप ने जाइन क्यो, माँ बाप आया, परिवार आया, ओ हो, बाईसा रो तो कुलको उकले कोई नी, अबे कई करा। अबे कुलको उकले तो उकले कोई नी, सर झुका रो कुलको मुंडे बोलियो के मूं जदी कुलको उकलूं, थाणी बरात खोटी वेई री वेवा दो। हे जो फेरा मूं फरूं, आगे आगे मूं फेरा फरूं, पाछे पाछे थाणो विंद राजा फेरा फरे, तो मूं कुलको उकलूं, दूजो उकलूं कोई नी। पर सब जणा बोलिया, माँ बाप ने भाईबंद बोलिया, अरे हे तो कुलको ही से, चोरिया में बैठाई दीजो, ने आपणा कंवरलाल री शादी वे जाई। वाह भाई, वणे कुलका ने ले लीधो दोई जकोरी, अने चोरिया में लच्छो बांध्यो लको तो यो ही जी, अने चोरिया में बैठाई दीधो है, अने पंडित जी विधि बोलवा लगा है, हरिओम करी रहा है, ओम करे रहा है, पर वो बैठो बैठो कहानी किस्सा हुणी रो है कुलको। अने फेरा फरवा री टेम वी है, अने कुलको तो आगे गुड़ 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 आगे आगे कुलको, पाछे पाछे वींद, पाछे पाछे वींदणी। एक फेरो फरियो, दो फेरिया फरियो, दूसरा फेरा में वींद के मूं फेरा फरी रू क्यो कुलको फरी रो, मूं फेरा फरी रू कुलको फरी रो। ओ वणे तो गुस्सो लागो। वो तो छोड़ी बरात ने भागी गयो। अबे माँ बाप रोता कुटाता रही गया है कि वा कन्या रा भाग में जो वेगा जो, कुलका लारे हात फेरा फराई दीधा, चार फेरा पेला कन्या फरी, पछे एक लड़को फरियो, हात फेरा वेई गया है। अने फेरा वेई, तो दूसरी बरात ने विदा कीधी है, आछा डांड, डाईचा, वाजा, घोड़ा, सब जा मिलना कीधा। छोटी कन्या सब रोई रोई उदा वेई गया है, कई डांड डाईचो दीधो कोई नी है। अने झट लेन जावा री टेम वी है। अने छोरिया है, आज हूंकड़े बांधी कुलका रे लेन चली गई। माँ, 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 घर आयो है। गुड़ियो, गुड़ियो, माँ, माँ, गेट खोल। ओहो, गेट खोले देखे कई ने पछाड़ी झुमुक लाड़ी। का रे यो कई लायो? के माँ, माँ, लाड़ी लायो। ओहो, आरती उतारी ने ले लीधा, वांदी ने ले लीधा, पगलिया मंडाई दीधा। झुमुक लाड़ी फरे, कुलको जो काम के जो कर ले, लाड़ी फरे, मजरात अधरत वे है। अन दोया नोवा पेला वेले डोकरी ने नींद आवे कोई नी, मोटियार जवान कंवरी है। अन काले ऊंच नीच वे जाई तो माथे आवेगा, डोकरी चुराटिया मूं कमाड़ मूं देखे। आ तो कुलको तो बाजोट पे पड़्यो रे, आधो वटी फाटे, आधो वटी फाटे, 18 वर रो कंवर वेई, कंवर वेई, अन बेई जाए। कंवर वेन बेई जाए, झट लेन क्यो है। ओ, कंवर वेन बेई गयो है। आ तो पछे दशा माता ने क्यो है, ओ दशा माता, ए जो मारो बेटो थे कुलका रो जमारो, अन यो है जो लड़की है, अन मजरात अधरत वे, अन मूं देखवा ने जाऊं हूँ। आ तो बाजोट पे तो कुलको पड़्यो लादो लागे, छोरी चौपड़ पासे खंडा लारे खेले। झट क्यो, ए बाई देख, मैं तो तने कुलका रा रूप में पुत्र दीदो है, तो तू पुत्र रा भाव में देख। ओ अंदाता, कुलको है, मोटियार जवान छोरी है, कई काल कल्याण कई वे। के तू असी कर, दन दच्छा माता रे आगनी कर, आगनी करी रू रे, कुलका ने परणायो, आगनी करी रू रे। आगनी कीधी, छोरी रा माँ बाप ने बुलाया, नगरी ने बुलाई, आगनी कीधी। के ला बाजोट ला, बाजोट पे कुलका ने रख्यो, कन्या ने बैठाई एक बाजोट पे। अन क्यो, बोलो दच्छा माता री जय। झट बोलिया है, ओ माता दच्छा माता, मने सर झुका रावो, अन मने सच्चा मनूं मने पुत्र दीदो वे, तो कंवर वेई जाजो। आ झट है जो बाजोट पे रख्यो है, धूप ध्यान दीदी दच्छा माता रे, दीवा अगरबत्ती कीधा अन बोली है। झट कुलको आधो अटी फाटो, अर्धो अटी फाटो, अन 18 वर रो, 21 वर रो कंवर वेई निकली गयो है। ओ बोलो दच्छा माता री जय। वणी कन्या रा भाग टूटिया, माँ बाप है, पाछा ढोल नगारा हूँ शादी शुदा पाछा कीधा है, विदाई कीधी है, डांड डायचो कीधो डोकरी ने। टूटिया जसा सक्कर जान ने ही टूटजो। आ कुलको बेटो दीदो, लाड़ी दीदी, जसा सबने दीजो। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।